हरिः ॐ। इमं देवा असपत्नगो सुवध्वं महदे क्षत्राय महदे ज्येष्ठ्याय महदेजा नराज्यायेन्द्रस्येन्द्रियाय इममुख्यपुत्रममुख्यै पुत्रमस्यै विष एकभूमि राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणानाग्निराजा ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतमवरगणैर्व्याघ्रकृत्यं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायं पूजनार्थे चरणकमलेभ्यो नमः। चन्दनं समर्पयामि त्वाङ्गन्धर्वाखडौ स्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामुखधे सोमो राजा विद्वान्यक्ष्मादमुच्यत। चन्दनं समर्पयामि चन्दनस्योपरि अक्षतां समर्पयामि। अहिरिव भोगैः वर्जेति बाहुञ्जाया हेतिं परिबाधमानः हस्तग्नोद्विश्वावयोनान् विद्वान् पुमान् पुमाग्गुसं परिपाद विश्वताः हरिद्रादि सकल सौभाग्यमाङ्गलिक द्रव्याणि समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। सुमाल्यानि सुगन्धिनि मालत्यादीनि वै प्रभो मया नीतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। सायंकाले नैवेद्यः